क्या बात है। तो प्रेम से बोलो शंकर भगवान की, पीछे वाली दीदी की। तपिया हो बांध लिया साइकिल के हाथ, तपिया हो बांध लिया साइकिल के हाथ, तपिया हो बांध लिया साइकिल के हाथ। ताली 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 ताली। बैठा दीदी, बैठा दीदी, बैठा। चलिए बैठ जाइए दीदी। और क्या कहना है? मीठा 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 मीठा। ताली बजा के दीदी। माता पार्वती अपने शंकर भगवान से क्या कहते हैं? क्या कहते हैं? अपने सखी सहेली से माता पार्वती क्या कहते हैं? क्या कहती है? अरे पिया दिलेदार मिलल है, मारा है बरबादिया। पिया दिलेदार मिलल है, मारा है बरबादिया। मारा है बरबादिया। मारा है बरबादिया। भांग पीसा बाबा है भाले सजाना माहे। आहे भांग पीसा। माता पार्वती क्या कर रहे हैं अपनी सखी सहेली से? कैसे हो? कि अरे पियवा दिलदार मिलल है, आरे माना है मोर बातिया। अरे भांग पीसा बाबा है भाले सजाना माहे। तो बोलिए हर हर महादेव की। तो पूरा देवा घर घूला राते सवाना माहे। पूरा देवा घर घूला राते सवाना माहे। पूरा देवा घर घूला राते सवाना माहे। पूरा देवा आज भोला दिलेदार मिल रही है, आना है मोर बातिया। भोला अरे भांग पीसा बाबा है भले सजाना माहे। आहे भांग पीसा पूरा देवा घर भोला बहया सवाना माहे। पूरा देवा घर भोला बहया सवाना माहे। पूरा देवा घर ताली। और क्या कहना है? माता पार्वती क्या कहते हैं अपने सखी सहेली से? अरे सावर है साजनमा साथी नहीं है हमरा दुख है। बोलिया से बांधलू यहाँ सामुख है। अरे सावर है साजनमा साथी नहीं है हमरा। गोमानवा है, उनका गोमान ना है। इन्हें दीदी लोग के, दीदी लोग का कहथिन कि हम कैसे कम रहबे, हमर मदान 50 के महीना कमा है, तो ये का हम कम रहबे, हमर मर्दाना अपने मास्टर है, हम गोमान ना करबै। तो माता।